जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल म। अब कैसे हो संगवारी हो आप मन ह? उम्मीद करथों आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। आज तो भयंकर कोहरा हावे। ए बाहर तरफ एकदम कोहरा से हावे, बहुत ज्यादा धुंध रिहिस हावे, हावे मतलब। त संगवारी हो, अभी मैं हा मटर छीले बर बैठे हूँ, मटर छीलत हूँ। अभी बनाहूँ टमाटर चटनी, मटर वाला, मटर डाल के टमाटर चटनी बनाहूँ। कलिया मटर। अउ जब ठंडी हे, देख, घर ह कोहरा भी रिहिस हावे। तो मैं ह ना टमाटर के चटनी बनावत हूँ, मटर अउ टमाटर के, अउ मटर ला डाले बर भुला गे हूँ। ये दे, टमाटर ला डाल डले हूँ धोखा से, मटर ला भूल गे हूँ। मटर ला ना कुकर में फ्राई करत हूँ, फ्राई करूँ फिर डालूँ। हो जाथे लगभग फ्राई एक तनऊ, तहन एला डालूँ। त ये हो गे, मटर फ्राई हो गे, एला लेके डालूँ चूल्हा में। चलो, काम तो होइस, नहीं तो भूल गे, मस्त शौक से मटर अउ टमाटर के चटनी बनात हूँ, मटरे चलो भूल गे जी। हो, रूही आहे अपन जूही ला खेलाए बर, है ना रूही? निन्नी खिलाने के लिए आई है क्या निन्नी को? निन्नी, वाह, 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 देख गिर जाएगी बेटा। हाँ, दोनों बहन के प्यार हुआ। निन्नी, निन्नी, ओ देखो, देखो। नहीं, गिर जाएगी। तो संगवारी हो, हमन रेडी हो गे हवन, हमन जावत हन काजू साथ घूमू लेगत हन काश्मीर ना रे। काजू के पापा कंजट मरत हवे। अपन बड़ देर के तैयार हो गे। तो चलो निकलतन काश्मीर। रेडी हो गई हूँ बोलो। तो संगवारी हो, अभी मैं आहूँ हॉस्पिटल, मैं आहूँ डॉक्टर से मिलना रहिस हे, कुछ काम रहिस त। अउ काजू पापा गे हे, बैंक गे हे, ओ हमन हन बैठे हन ना रे। काजू घूमी आए हे ना। तो संगवारी हो, अभी मैं डॉक्टर के पास से निकल गई हूँ, मिल गया डॉक्टर से। अभी काशवी पापा ला देखत हूँ कि वो कितना टाइम में है। संगवारी हो, अभी हमन आहन रेस्टोरेंट, ओ काजू रो, एल नींद लगत हवे, पकड़े रहे हूँ अभी, सोवत रहिस हवे। मेन्यू कार्ड में इतना सारा, बट मैं डोसा खाए बर आहूँ। त ए दे मोर डोसा आ गे, यम्मी वाला। खा डले हूँ, डोसा खा डले। अउ ना, मोर साड़ी में थोड़ा से डोसा के चटनी गिर गे। त ए दे पेपर, तेमे दू ठन धरे हूँ, काम आथे। त हमन हा खा डले संगवारी हो, मोर सोना बेटी सो गे हावे, काजू पापा पकड़े। अउ अभी हमन हा मटर पनीर यही करवाथन, पैक करवाथन, ऑर्डर देहन बनाए बर, घर ले जाके खाबो ओला। त अभी पैक करत, मतलब बनावत हावे, तब बैठे हन तब तक। त संगवारी हो, मोर सोना बेटी, मटर पनीर के पार्सल आ गे। अब चलो, अब निकलबो हमन। त हमन निकलत हन संगवारी इहाँ ले। एदे पूरा खाली हो गे, अउ बैठे रहिस हे मन में पूरा खाली हो गे। अब हमन बचे हन, अउ ओ जगह अउ बैठे बस। संगवारी हो, आ गे हन घर हमन हा। काशवी ला खिचड़ी खिलाए हावो। अउ अभी मैं थोड़ा से खाना खाहूँ, भूख लागत हेवे। तो संगवारी हो, शाम के समय हो गे, मोर सब काम खतम हो गे हे। अउ पूजा भी कर डले हूँ। अउ काशवी के बड़ी मम्मी है ना, काजू ल पकड़ के अपन घर तरफ ले गे। त जावत हूँ, लहूँ वाला थोड़ा सा बैठ के आहूँ। यहाँ दे, ओकर अस्सू चाचू ह झांकत हावे। असु चाचू। ओ, हादे वा हाथ करा खेलात हे का बड़ी मम्मी हा। या, कुणाल स्पेशल हे, पढ़त हे ABCD। कौन मैडम बोले कुणाल? कुनो? त संगवारी हो, हमन अभी आ गेन न बेटा, बड़ी मम्मी घर से आ गए। अउ इसने साड़ी वाड़ी देखत रहे, बड़ देर लपेट गे रहे ना रे, बड़ देर होगे, के बज गे बेटा? 6:30 ले ज्यादा होगे हवे, आधा घंटा होगे गे रहे होते। संगवारी हो, अभी मैं खाना खाए बर बैठे हवों। ए दे दाल भात अउ ए मटर पनीर उतना टाइम के। अउ तुस्सु अउ अस्सु आहे खेलाए बर कासवी ला। अउ एमन बैठे, एमन खा डलिस काजू के माँ बाप, एहे दादी दादा मन। संगवारी हो, खा डरेन खाना वाना, सब काम हो गए। हम लोग भी हैं। अब वाहन अभी रूम में, अब सोए टाइम नहीं, सोना भी तो काशवी खेली ना बेटा, काजू खेलेगी। त चलो जी, अब सोए के टाइम हो गए। ये मन दोनों बाप बेटी अब्बड़ के खेलत हे, पर मोला तो नींद लागत हे, त मैं सोहूँ के सोचत हों। अउ काशवी के सोए बिना मोर नींद नहीं पड़े, काबर कि सो भी जाहूँ त वो उठा देथे खेल खेल के। त कैसे लगिस जी आज के ब्लॉग हा? अच्छा लगिस होही त लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू अउ कमेंट करके बताओ कैसे लगिस तेला। चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में ना।